बढ़थन आघू। ओके। हाँ तो संगवारी हो, आगे हे शादी के मौसम, और शादी के मौसम में कोई तूफानी डांस नहीं चलही तो हो नहीं सके संगवारी हो। बात तो सही है। और शादी के मौसम में तो अजीबो गरीब डांसर मिलथे संगवारी हो। कोई मोटा डांस करथे, कोई पतला डांस करथे, कोई केकड़ा डांस करथे, कोई बम्बी असन सलंग जथे। तो संगवारी हो, शादी होथे खुशी के माहौल, और खुशी के माहौल में डांस कोन नहीं करे। त ये मोहतरमा पाकिस्तान के दोस्त के शादी में ऐसे डांस करे कि पूरा वायरल हो गे संगवारी हो। त ये मोहतरमा पाकिस्तान के संगवारी हो, पाकिस्तान का अपन फ्रेंड के शादी में ऐसे डांस करे कि पूरी तरह से वायरल हो गे हे संगवारी हो। और ये ऐसे वायरल होय कि एकर इंस्टाग्राम में 3 लाख फॉलोअर बढ़ गे संगवारी हो। अच्छा। कितने बढ़े हैं वैसे? मेरे 3 लाख। अरे। तो ये पाकिस्तानी लड़की है तो अल्लर डांस करे, फिर भी ये वायरल हो गे संगवारी हो। ऐसे तो हमर भारत में अजीबो गरीब डांसर है जो पूरी तरह से वायरल हो सकत है। शादी के माहौल में जैसे डीजे बाजिस, अंदर के शैतान जाग जथे और अंदर के जानवरों जाग जथे संगवारी हो। ओकर नाम से कोई हाथी डांस करथे, कोई मुर्गा डांस करथे, कोई साक्षात नागिन बन जथे। और ये जगह हमर चचा ऐसे मुर्गा डांस करे कि मुर्गा शर्मा जही संगवारी हो। सोचत होही कि कहाँ कहाँ मैं जनम ले धरती में, मोर ले बड़े मुर्गा तो ए हरे। सही पकड़े हैं। और शादी के माहौल में संगवारी कोई आने गाना चले चाहे मत चले, लेकिन नागिन डांस तो बिल्कुल चलथे। और वो नागिन डांस चलथे तो ऐसे नाचथे। जैसे कि महिला ल देख लो, ये महिला नानमुटी छिपकली डरा जथे, लेकिन नागिन धुन चलते ही बन गे नागिन। तो उड़ने वाला सांप भले ही मत देखे रहा संगवारी हो, लेकिन ये जगह ये बबा हमर कैसे उड़िया के डांस करत हे, वो भी नागिन डांस। ऐसे उड़िया के नागिन डांस करथे, छाती के भार कूद देथे संगवारी हो, ऐसे छाती के भार कूदत हे कि दाढ़ा वाढ़ा झर जात हे। मोर बचपन के एक ख्वाहिश रहिस संगवारी हो कि सांप ला मैं उड़त देखें, सांप ला तो नहीं देखें, लेकिन ये चड्डाधारी बनियाईधारी ला तो जरूर देख डरें। अच्छा। नागिन डांस के क्रेज तो हर शादी में रहिथे संगवारी हो। कोई ऐसने डांस करथे, कोई उटपुटांग वाला डांस करथे, कोई लद्दी चिखला में कूद देथे। संगवारी हो, नागिन डांस तो बहुत देखे हो संगवारी, लेकिन असली नागिन डांस तो ए जगह ए लड़का करत हे। अउ ये टूरा ऐसे नागिन डांस करे हे सफेरा के, तो दिमाग खराब कर दे संगवारी। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? काबर कि एक खंभा ले चढ़ के दूसर खंभा के टेंट से उतर के फिर भी जैसे लटक के नाचत हे। ऐसा कोदू आदमी है यार। त संगवारी हो, एला कहिथे नागिन डांस। टेंट के एक तरफ से चढ़ के पूरी तरह से सफेरा ला पागल बना दे संगवारी हो। ऐसे टेंट में लटक के नागिन डांस करत हे। अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। त संगवारी हो, बराती में एमन नागिन बन जथे अउ सीरियल में ए नागिन बन जथे, त असली नागिन ह काय करथे? हमन डिलवा म खुसरे रहिथन। ये नागिन हे, ये नागिन, असली नागिन ह तो चूतिया है। बस यही सुनना बाकी रहिस संगवारी हो। एमन के नाग नागिन डांस तो चलते रही संगवारी हो। तो वीडियो अगर बने लगे तो वीडियो ला लाइक, हमर चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करा संगवारी हो। आप मन सब्सक्राइब नहीं करा संगवारी हो, वीडियो तो जरूर देखथा, लाइको नहीं करा, ना ही सब्सक्राइब करा संगवारी हो। लाइक कर दे करा और सब्सक्राइब कर दे करा संगवारी हो। ना ही पैसा लगे, ना ही कौड़ी लगे संगवारी हो, बस आप मन के 1 सेकंड से भी कम लगी। वो नीचे में बटन होही, ओला दबा देवा सब्सक्राइब के और बेल आइकन ला ऑल में सेट कर देवा। सब्सक्राइब कर दे करा संगवारी हो, अपन छत्तीसगढ़िया भाई ला सपोर्ट करा यार। तो भाई लोग प्लीज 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 रिक्वेस्ट करत हंव संगवारी हो, सब्सक्राइब करके ही जाहा। मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार।